जोहर, मैं सूरज राव और रौरे मान दिखाती जोहर डुआस। आज हमें उपस्थित हैं क्रांति ब्लॉकर गुचीमारी में, जहाँ की हमें के सुने के मिलक जे कुछ आदिवासी कर जमीन मन के कुछ व्यक्ति मन दखल करके आए। तो हियाँ कर जे मन कर जमीन मन के दखल करके रही है उ मन से हमें दो चार ठो बात करब और उ मन से जाने कर कोशिश करब कि काम व्यापार है। तो रौरे मन बनल रहा जोहर डुआस के साथ। हमरे तो आज यहाँ गोचीमारी तीस्ता किनार में आई है। हमरे हमार जमीन मन निकले कुछ अपन दादा नाना मन कर रहे से जमीन मन निकले आज पता पड़लक हमरे कि जेतु जमीन तो तोहनी मन कर के आदिवासी कर समस्त जमीन मन के हमरे का 80-85 बीघा जमीन लेला है। तो से जमीन के हमरे खबर पाए कि आज खोज करे आई तो दाम तो करती तो जमीन तो सटीक जगह में मिल जाए एखन। तो हमरे चाहती इबर किस तरह जमीन के लेकर आई है, हमरे उम्र से आलोचना करके जाने चाहे थे कि जमीन के का तरीका थे मुझसे के हमरे के जमीन हमरे के दे दो। कल हमरे जंगल झाड़ तोड़ के आदिवासी में जंगल बनाए रही सेला हमी के जंगल झाड़ के बहुत दाबी कर चाहिए हमरे के। अच्छा, इनकर में का कोनो ये जैसन कि पट्टा वगैरह होल जैसे रिपोर्ट होल नहीं जमीन हाँ। कर, तो इसन रिपोर्ट का तुम इनकर निकल के मिले? हाँ मिले मिले जमीन जगह कागज पत्र सब है हमर जगह। कागज पत्र मिले। हाँ। अच्छा, कितना जैसन जगह है इनकर? मोटामोटी 80 बीघा लग हमकी जमीन है गेले। हाँ। तो इधर में कौन कौन जगह कर जमीन? हमरे कहते नेवला बस्ती में है कि ठो गोचीमारी नेवला बस्ती के की का के जगह के मतलब से तो उतना ख्याल नहीं है। सीधाबाड़ी भी है कने कने जमीन वही लेला है बहुत ज़्यादा। मोर नाम संतोष मुंडा है, मैं जोगेश चंद्र के रहने वाला हको। अच्छा, यहाँ सुने के मिलक जे बहुत जगह कर हमने कर जैसन कैलाशपुर हो गया, मालहाटी हो गया, आनंदपुर हो गया, ऐसे ऐसे आदमी मन कर जमीन तो यहाँ दखल करके रखल है। तो तुहनी का कहे चाहबे? सुना ये जगह जमीन जे भी पहले यहाँ पूरा एक गाँव रहे बस्ती रहे, जैसे कि सोबे जाने सीधाबाड़ी मौजा में यहाँ हमने बहुत आदिवासियों का जमीन है, एखनो भी जगह पट्टा उट्टा सब है। और जहाँ हमने खड़ा ही नहीं हमने का नेवला बस्ती है, ठीक है, ये एरिया में भी हमने का रेस्टोरेंट का बहुत जमीन पड़ा है, जबकि हमने का पूरा प्लानिंग रहे सबके आवे कर, लेकिन शायद हमने का काम रीओपन होकर चलते एक बेला सबके छुट्टी छेके लगा तो नहीं आ सकले। बहुत आदमी का जमीन यहाँ पड़ल है। और यहाँ मेन असल मुद्दा है जे जखन भाना बसा होलक जखन बान तोर 1968 साल में जखन यहाँ बान्ना होलक तो से समय आदमी और रिटर्न नहीं आला है, रिटर्न नहीं आगे कारण ये रहे टोटली के नदी कवर करके रखत रहे। लेकिन एखन देखल जाते आस्ते आस्ते नदी तो बहुत आगे निकल गया और जे जमीन तो पहले जे जमीन तो चाष होते से जमीन अब फिर नज़र में आवत है। तो कुछ कुछ यहाँ है जमीन कर माफिया मन जे मन के बार बार शायद इन्फॉर्मेशन देवल जा रहे मन यहाँ उपस्थित ना है। तो हमने के एक मैसेज है जे तुनी सही मुद्दा है जा टॉपिक है तुनी कर जो है तुनी अथी करा और हमने का जहाँ तक एस टी जमीन है से हमने के हाथ में सौंप देवा, ठीक है। इकर लेके बैठवा वाला बैठक ले हमने के हाथ में जब बैठा बैठ के जब भी इकर म्यूचुअलेशन हो चाहिए। लेकिन जेठ हो एस टी लेन पड़ा लोग हमने छोड़ब नहीं, हमने के पूरा आखिरी फर्स्ट और लास्ट अथी है। तो जे भी यहाँ है जे मन भी जमीन के चाष करा से मन हमने के एक अनुरोध है जे जल्दी से जल्दी हो सकल तो ये झमेला के मिटाई दो। जहाँ तो निकल और भी जगह जहाँ निकल जहाँ एस टी कर जमीन ना के तो उनके ली दो, हमें कोनो असुविधा के। लेकिन जे भाई मन कर जे हमने कर अपना आदमी का जगह जगह जमीन शो करा थे जगह जगह पेपर है, ठीक है। बाइसन भी आदमी रहा है जे बिना पेपर में भी रहा है से समय उतना पेपर कर नहीं रहे, लेकिन अहाँ वो आदमी एखनो भी हमने के गाँव में आए जे मन कहे सकमें। और लेकिन हमने के बार बार यह दाबी है कि जे जमीन निकल चुकी है अगर अगर यदि आदमी कहाँ बैठता है दिन कहाँ रहा तो मैं वो आदमी से फिर सवाल करे चाहूँ उतना दिन नदी में तो नहीं कहाँ रहा, नदी में का भाषा क्या गला? हाँ यह तो नदी रहे, अब नदी मूवमेंट हो गया, आप दूसरा धार लेके चल जाए आप जगह आए गलक, आप जे जगह हमने के दिशा थे से जगह हमने के रिटर्न लगी। एखन तक कितना तो आदमी कर माने कागज पत्र मिल चुकी है जमीन की जगह में आए? प्राय देखल जाते है जे मोटा मोटी हमने के कैलाशपुर आनंदपुर जोगेश चंद्र मिला के कैलाशपुर में हमने के 2 से 3 जन का पेपर एखनो भी हाथ में है, ठीक है। मालहाटी में भी प्राय मालहाटी में अधिकांश ज़्यादा है, आनंदपुर में भी है। और कुछ कुछ आदमी आए जे मन उस समय में यहाँ से बहुत दूसरा जगह चल गए, काले कि बहुत कोई आदमी से बगान में काम नहीं करत रहे, उमन हियाँ रह के खेती जमीन बाड़ी करके उमन खात रहे। तो ऐसे न जखन बनना वाला उमन काम कर अकल होकर कारण से बहुत कोई आदमी आजकल डाम डूम निकले, कोई मेटली चल गए, कोई दुआर्स कर और दूसरा जगह में चल गए, ऐसे आदमी आए जेकर नाम में एखनो भी से जमीन है। हाँ हाँ एक तो बात है जखन एक आदमी का जखन पेपर निकले शुरू ऑटोमेटिकली जे जे आदमी आए चले आदमी जिंदा रहो नहीं रहो वो आदमी का रिकॉर्ड मिलबे करी। जितना तक की खोजल जाए उतना तक की तो मिले। हाँ आप तो एक तो बात होलक जेकर घर नज़दीक है जेके इन्फॉर्मेशन मिले से ऑलरेडी यहाँ मौजूद है, उकरो में से कुछ कुछ आदमी एक साथ काम कर चलते नहीं सकले वो मन के इन्फॉर्मेशन भेजल जाए कल परसों के सामने भी चल आवे। जीवन कुजूर, मैं कैलाशपुर चाय बगान से, हमने का नज़दीकी यहाँ जमीन है सीधाबाड़ी में, ठीक है। अगर यदि कोनो ऑब्जेक्शन है तो मैं पेपर दिखाई दूँ। अच्छा दादा, हमके यहाँ सुने के मिलक जे यहाँ कर मालहाटी कैलाशपुर आनंदपुर ये आदमी मन कर भी यहाँ कुछ जमीन निकल के अलग, तो तुमने का कहे? हाँ, इटो ओरिजिनल बात है कि इटो 2021 में भी आवाज़ टूट रहा। उ टाइम में हमरा आई रही 2021 में हमरा आनंदपुर, कैलाशपुर, मालहट्टी अब नेवला बस्ती एरिया कर भी आदमी मन रहे से एक तो आलाप आलोचना कर आगे देख देख रही इस जमीन ऑलरेडी चाष हो गया रहा। तो जेमन चाष कर रहा यहाँ कर कुछ माफिया आदमी आन से मन करे ठीक है हम निबर चाष जेहेतु कर दी बीते बात की जमीन के हमें छोड़ दो। तो इकर बाद में आनंदपुर, कैलाशपुर, मालहट्टी के भी आदमी मोह से जोगाजोग करलक। तो इकर ईमान का जोगाजोग का माध्यम से मैं यहाँ आलो फील्ड में आएगा तो ऑलरेडी ई बार भी यहाँ दिसबे करते ये टोटल एसटी लैंड है के एसटी लैंड कर ऊपर के ऑलरेडी कोई एसटी मन जानबे नहीं करते निमन के तो ऑलरेडी जमीन चाष कर दे। तो उकर बारे से मोर एखने यहाँ का जो वर्तमान पंचायत तथा प्रधान एक अनुकूल विश्वास से भी मोर बात होलक जे हमरे इस जगह में उपस्थित हो जाही जे जमीन के लेके जे दंडो जे जमीन S T S T S T area जमीन है के टोटल प्राय यहाँ 3.5 या 3,000 3200 3300 जमीन यहाँ बीघा है। तो टोटल एसटी लैंड है कि सब। तो इस जमीन के विषय लेके मैं जगह प्रधान के फोन करो, प्रधान कहल कि मैं मालबाजार में आओ, मैं मालबाजार से आए के केस के देखो तो वर्तमान जो यहाँ दिसे तो ये जमीन के ऑलरेडी मन चाष कर दे। ये भी सुनाल गलक जे लीज कर माध्यम से बहुत जगह से मन टाका पैसा भी कलेक्शन करन। तो एक बार हमें प्रशासन के जाना थी, प्रशासन हयतो अच्छे कोई डिसीजन ली। वर्तमान जो हमारे के गवर्नमेंट है तो गवर्नमेंट आदिवासी मान लेकिन बहुत आगे सोच है गवर्नमेंट कर, हाँ तो हमारे गवर्नमेंट से भी जोगाजोग करो फिजिकली आके देख ली जे जमीन ठीक ठाक है कि ना चाष है। देख दी ऑलरेडी यहाँ जमीन चाष हो जाए। तो हमें प्रधान कहाँ कहते हैं, प्रधान का स्टेटमेंट सुनाल के बाद में हमें प्रशासनिक दफ्तर में जोगाजोग करो। अच्छा, एखन तक कितना आदमी का कागज तो निकल गया? यहाँ ये प्राय मोस जमन जोगाजोग कर आनंदपुर कर भी है, कैलाशपुर कर भी है, जोगेश चंद्र तथा मालहट्टी चाय बागान कर भी है, काटमबड़ी कर भी कुछ आदमी कर है, नेवला बस्ती कर भी कुछ आदमी कर है। तो ये एस टी लैंड जो तो है के तो एस टी मन यहाँ से वंचित हो जाते हैं। तो 2021 में इका लेके हमारा बैठ रही तब तक तो चाष हो जाए लेके हमारे भी छोड़ दी ये तो फास्ट पीरियड चाष कर। तो वही सब में आज हमें यहाँ आके उपस्थित हुए। अच्छा, कौन कौन जगह कर आदमी मन कर जमीन की? यहाँ आनंदपुर कर है, चा बागान कर, कैलाशपुर कर है, मालहट्टी बागान कर है, काटमबड़ी कर कुछ आदमी कर है, आप तो नेवला बस्ती कर है। मोर नाम सजल सरकार, जोगेश चंद्र चा बागान का निवासी है। हाँ, मर दादू मन के रहला आगे वो मन के कागज पत्र मन रहला उनके एखान आप ही खोजा था। तो एखान आले कागज तो नहीं कर भी कागज निकल गया है। हाँ, तो वह चलते और बोला लाइन यहाँ चला हुआ बोले जमीन है तो थोड़ी देखे के लिए आलिन। हाँ, जमीन तो है देख ली हमने। अच्छा, नाम? मोर नाम देवा और।